देख, इब ती सुत्या पड़्या है। सोनू, सोनू। उठ ले नै, न्यू कहता इंटरव्यू देण खातर जाणा है, लेट होण लाग रह्या है। के इंटरव्यू दूं भाभी? इसा ए तावळा हार मान गया। खड़्या होके दे तो आ, के बेरा भगवान आड़ै सुण ले तेरी। भाभी, कंपनियां में इंटरव्यू दे दे के छक लिया, तेरे गाम में इंटरव्यू दुआ दे नै किसे घर में। हो गया ना शुरू, 9 बज रहे हैं, खड़्या होके नहा धो ले अर परांठे बणा दिए हैं, नाश्ता कर ले। अब के कह है तू, गाम में इंटरव्यू दुआ दूं? वो तो जब होगा जब नौकरी लाग जाएगा। तन्नै बेरा है, निठल्ला आदमी नै तो कोई ब्याह की भी राजी कोनी। फिर इंटरव्यू देण का फायदा के है? ब्याह मेरा होणा नहीं, बाळक मेरे रोंदे नहीं, सोण दे ना आराम तै। तो इंटरव्यू देगा, किते नौकरी लागेगा, जब तो ब्याह होगा। खड़े हो, न्यू आळकस में ना पड़े रहा कर। चाबी भी गुदड़िया में लेके सोवै है। आजा जल्दी आ। चाल तो आऊं हूँ। यो भी ठंडा हो लिया। कहूँ सूं इस बहू नै। मनीता, ए मनीता। आई माँ। हाँ माँ। आई माँ की बच्ची, मेरा गळा बैठ गया रुक्के मार मार के नै, कड़ै मरै थी? वो सोनू का इंटरव्यू है माँ, वो ठाया है, चा पाणी दिया उसते बणा के। फेर के स्यान करै सै? बखत तै ठावै रै उसनै, अर तू भी बखत तै उठै रै। माँ, गलती होगी, वो मेरी आंख लेट खुली आज। तू बखत तै उठै कद सै? शिकार का टाइम कुतिया गई हो, फेर भाजदी हांडेगी। जाके चिलम भर ल्या दे इसकी। छोड़िया चिलम भर के ल्याओगी, अर जब सुसरा पीऊगा, तेरे के हो रहा है? तेरे टूट रहे सैं। मेरे तो को भरया जाना, मेरे तो ये तमाखू चढ़ा दिमाग में। भर ल्याओगी, हड्ड पाट रहा है, काम खातर होगी। इन बाळकां के पाछै इतना मत पड़्या कर, तेरे तै सौ बै समझा राखी है, पर तू मानती कोन्या। शुक्र मना, या करड़ाई न्यू ना टळ रही सै। खामखाई का न्योंदा ना दे तेरे कानी आण का, ना घर में पा भी ना डटेगा, बणा दूंगी मोर तेरा। घर नै होक्का पीण का जी भी ना करता। क्यों? मर्द माणसां की निशानी हो है, अर मर्दां में तन्नै मेरी गिणती छोड़ ना राखी। घणा फालतू बोलण की जरूरत ना है, पीवै तै पी ले, अर ना डाक मार धर कै आड़ै तै। चा की घूंट बणा के ल्याइए बन्नो। राह सर की बात करूँ हूँ, ज्यातै भूंडा लागूं सूं तन्नै मैं। तू करै राह की बात, ज्ञान की पोटली किते बाहर बांट्या। यो भी खाली हो। देख, ये कपड़े पहरी सोवै था अर ये पहर के चाल पड़्या। के करूं भाभी, और है तो कोनी। देख, मैं तेरे भाई की बुरसट ल्याऊं हूँ, जमा बढ़िया सी, न्यू पहर के ना जाइए। तेरा जो काम है वो कर ले नै, इसनै तो बुरसट मैं अपणे आप ल्या के दे दूंगी। इतना काम कर लेगी तू? मैं तो न्यू सोच्या इस घर में मैं निठल्ला हूँ एक। सोनू, कोई बात ना, चुप हो जा। या दे देगी बुरसट। अर मंजीता, अलमारी में धरी है, प्रेस करके ऊपर टेक राखी, वा दे दिए, पहर ज्यागा। बेरा है मन्नै, मेरे दोनों भाइयां के कपड़े कित कित धरे रहवै हैं। इस्से घर में तो गई थी मैं। जद्दे उल्टी आगी इस घर में। क्यों, घर कोनी मेरा जो उल्टी ना आ सकती? ब्याह तेरा न्यूए करया था के, अक तू म्हारे घर पर कब्जा राखिए? फिर इसे घर में क्यों ब्याह था, जिनके खाण नै दाणे भी कोनी? फिर तेरे के जोर पड़ रहा था? अच्छा था पीसणा ना करणा पड़ा, दो रोटी किते तै खा ल्यो आ। और मांग के खाण लाग जाऊं, भीख मंगवा दे तू मेरे पे। ना, तन्नै भीख कौन मंगवा दे? मैं तो आड़े ही रहूंगी, कितने जड़ दो देवर भाभी, मन्नै बेरा है तम मन्नै देख के राजी कोना, ल्या के दूं बुरसट। जितना काम उड़ै कर लिया ना, या नौबत ए कोनी आणी थी। देख के नहीं चले जांदा। तू चाल ले देख के, तेरै आँख कोनी दे राखी ऊपरले नै, अक दूसरां की आँख्यां चाल्या करै। बदतमीज इंसान है, बोलण की सेंस तो ले ले। एक तो गलती करै, ऊपर तै मन्नै ही सुणावै है। गलती नै मैं तेरै स्क्रैच मार के निकल गया, बण रही है मर्सिडीज। अनपढ़ गवार, तेरे जिसे की जगह कोनी आड़ै, चल जा। मेरी क्यों जरूरत होती आड़ै, तेरे बरगे भर राखे रे बुद्धि आले। बेरा ना पढ़ के लागी है अक रपिये दे के लाग रही है। देख ले, ये रोटी भी कोना ढंग तै बनाणे आती। 1 घंटा हो गया मन्नै बाट देखती नै। अरे तो फिर मैं कुसा खानदानी बावर्ची हूँ, आड़ै थारे आके लग गया हूँ यो काम करण। सीख जाऊंगा आस्ते आस्ते। फिर ठाली पड़ा खाओ था, उसती बढ़िया है काम करके खा ले। तो के गलत काम सिखाओ है कोई? तो फिर मैं कंधा तो कोनी कि मैं जो काम बताओ कर दूं हूँ, पोछा मारया था बता। एक सिंक बर्तनां का था, सारे बर्तन मांज दिए, और फिर भी मेरे गैल पड़ी रह है। तेरी गैल ना पड़ूं तो और किसनै कहण जाऊं? थारे घर नै खाण नै टूक भी ना थे, अड़ै दो रोटी तो ढंग की मिल रही हैं। मैं न्यू कहूँ, स्याणी, जी सा आ रहा है, सारा काम मेरे हाथ में है, बढ़िया देसी घी लखाऊं तो मैं। और इसी इसी ससुराल तो सब नै मिले। हाँ, सब नै यही चीज सिखा दे कि ससुराल में पड़ के खाया करो। मैं, फालतू बात ना करे, वे फ्री का हराम का नहीं खांदा सूं, काम करूँ थारा आगे आगे नौकरां की ढाले। के काम करे है? जिसा काम करे है ना, उसा दिखण लाग रहा है। और घणा घी धर के रोटी मत खाया कर। घणी फालतू बात ना करे, घाटा बळे तो घाटा में चल्या करे, और खाण का मारया तो आड़े मैं थारे कमाणे लाग रहा हूँ। हाँ, न्यू तो मन्ने बेरा है, थारे घर नै खाण नै तो किमे मिल्या कोनी, भूखा मरता ये काम तो करेगा। घर क्यां ती जागी? तो और किस ती जाऊं? ना, ना, बस फालतू बात नहीं सुनूंगा मैं स्याणी, घर क्यां बारे में एक बात भी नहीं सुनूंगा, पहले बता दी है। अच्छा, तेरे घर क्यां ने बहुत महान काम कर रखा है, तू जाण के पढ़ा लिखा के नौकरी लगवा दिया होगा, है ना? अरे फिर मेरे घर क्यां नै बीच में क्यों लिया? तो थारे घर आ रहा हूँ मैं, थारे घर आ रहा हूँ, थारे घर क्यां नै कह सोब है। फिर म्हारे घर क्यां नै मैं क्यों कह दूं? वे तो तन्ने टूक देण लाग रहे हैं, पालण लाग रहे हैं तन्ने। टूक तो हम भी दें थे तन्ने, फिर तू डटी तो कोनी म्हारे। था ए के उस घर में जो मैं डटूं थी? म्हारे घर बरगी मौज कोना पावे किते, जब तो तू आड़ै आके रंज गया। घणी गेल भी ना पड़े, इसे हम जमा नंगड़ भी कोनी। कोटा में 10 किलो गेहूं आया करते, 2 लीटर आया करता तेल, मौज रहा करती सारी चीजां की। थारा बस इतना है तो फर्क है, दो दाणे फालतू सै, थारा प्यो ठाडा सै। मेरी गैल है ना फालतू की बकवास करने की जरूरत है ना है, ना तो तन्ने बेरा है कि उरा ती काढ देणी, 2 मिनट ना लगाऊंगी। एक बार मेरी माँ ती कहने की जरूरत है बस। हाँ, कोई बात कोनी, तो फिर मैं कर लूंगा काम, ठीक कर लूंगा, तू इतनी मार ना खाइए किमे बस। इब तावड़ा से रोटी लिया, भूख लाग रही है मन्ने। तू एक बार चाल तो बस, जरा सब्जी होने लाग रही है, थोड़ी सी काची रह रही है, फिर तू थाली ने पका के मारेगी, न्यू कहेगी काची छोड़ दी। मन्ने बेरा है इस घर में तन्ने मेर लेण आली मिल रही है बस। जब तू अंगाई कर रहा है ना, तो तू तो सीधा सीधा चल ले कती। जूते काढ़िए। के बात है? जुराब तेरा बाप काढ़ेगा? आई माँ। भाई, ले, चावल बनाए थे आज मन्ने तेरी खातर, खा ले। और भाई, तन्ने बेरा है, तेरा ध्यान तेरी बेबे राखे है, और कोई कोन राखता इस घर में। क्यों, या महारानी के करया करे सारा दिन? तेरे जाते चादर तान के सोवे है, किम्मे काम का हाथ कोन लगाती वा। अच्छा, मनीता, इब के सुना है के? के बात है? घणी बड़ी बन रही है तू, हैं? घर के काम तेरे पड़ोसी करेंगे आके, या तेरा बाप आके करेगा, तेरी माँ करेगी? के बात होगी? के बात होगी? हैं? ये चावल छोरी बना के ल्याई है, क्यां खातर ल्या राखे उरे? इस मारी कि तू चादर ओढ़ के सो जिए, या इस मारी कि उरे महारानी बन जा म्हारे सारे ऊपर? बोलती कोनी, जवाब मांगू तेरे पे मैं, या पड़ोसी देंगे जवाब भी आके? देख, देख, चुसकती हो तो देख, देख, चुसकती हो तो देख। खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। माफ कर दे। मैं सवेरे लिकड़ूं घर तै, मैं फिर के सोचूं, पीछे तो मैडम जी सारा काम संभालती होंगी, मैडम जी सब कुछ आराम तै करती होगी, घर आला नै दुखी कोनी करती होगी। मन्ने के बेरा मेरी भाण नै दुखी करण लाग रही है, हैं? ये लक्षण दिए थारे घर क्यां नै, यो सिखाया था के? देख, देख किसी ढीठ हो रही है, बोलिए ना इब, चली जा मेरी आंखां आगे तै, नहीं खो दूंगा, बता दी तेरे तै, निकल जा इधर। तेरे स्यामी ए काबू में है भाई या, तेरे गैल ते तो किसे ने किम्मे कोना थापती इस घर में। कोई ना, देखी बागा आगे, या तो के इसकी आत्मा भी नहीं बाजी आड़े तै। ठीक सै, खा ले तू रोटी, मैं पानी ले आऊं। गरम कर लेइए। ठीक। गला की इसी तिसी करा के धर देंगे, रुक्के मरवा मरवा के, शर्म तो आओ थोड़ी बहुत इन्ने। माँ। हाँ। जाऊँ मैं। ये तू नाश्ता तो कर जा। नाश्ता करण का टाइम कोनी, लेट हो जाएंगी। तो बेटा जूस पी जाइए, जूस बना रखा है। तन्ने बेरा मन्ने जूस पसंद कोनी, उसका बावजूद भी बना दे तू। चाल पड़ी बेटी? हाँ बाबू। पैसे पैसे ले लिए होंगे ना? हाँ, ले रही हूँ मैं। पैसे की पूछी जाओ, नू भी पूछ लिया करो किमे खाया सै कोनी। देखिए क्यूकर होंदी जाओ है। तो इब नाश्ता कौन बना के तेरी खातर है? बना रखा है, जूस भी बना रखा है, कोन्या पी के जाओ है। आए बेटी, नाश्ता ना करे, जूस तो पी ले। थारे दोनों आगे के हो रहा है? छोटी बालक कोन्या मैं, 24 घंटे बस खा ले, खा ले, खा ले। देखिए बाबू, खा खा के जेद लिकड़ गया तेरा। बेटी, मैं तो रेस कोनी करके आंदा, बुढ़ापा में मेरा पेट ए लिकड़ेगा। और नाश्ता करया पाछे पाणी पाछ पी सका सै आदमी। ठीक है, मैं ऑफिस में ही कर लूंगी नाश्ता, जाऊँ मैं। ए बेटी, मेरी एक बात और सुन। वो जग्गी का फोन आया था मेरे धोरै, बोल्या मधु का रिश्ता करवा दूं, छोरा नौकरी लाग रह्या सै। फिर अच्छी बात है, ले लो रिश्ता। के अच्छी बात है माँ? थमने बेरा मैं ब्याह करणा ही ना चाहती, फिर भी थम रिश्ता रिश्ता करी जाओ हो। आए, म्हारा फर्ज कोन्या के? म्हारे एक बेटी सै, मैं भी न्यू सोचूं बेटी सुथरी ढाल ब्याहूं, नौकरी आला, मेरी बेटी ऐश करे। बाबू, मैं ऐश करण लाग रही रे। बेटी, बेटी सै ना, बाप को ना खटाया कर, ब्याहनी तो पड़ेगी। हाँ, तो तेरा घर छोड़ के चली जाऊँ, एक काम करूँ तो मैं, हैं, और किते रह लूंगी अपने, पर मन्ने ब्याह ना करना। थमने बेरा मैं आदमी जात ते नफरत करूँ हूँ। न्यू तो मैं भी आदमी सूं, मेरे भी घेटी में गूठा दे दो भाई। एक तलाक तै बाबू मैं ब्याह ना करूँ, वो बता दिया आपके। बालक आली जिद्दी करी जागी। क्यों रही छोरी का? और बढ़िया रिश्ता आ रहा है, 7 किल्ले सै। तो कोई बात नहीं, इब इसका दिमाग गर्म हो रहा है, और घणी ना कहियो, आराम तै बैठ के बात कर लियो पाछे। वो न्यू बोल्या, तू तो ढंग का ठीक सै भाई आदमी, जिब करवाऊं सूं बोल्या। एक ए छोरा सै, न्यू भी कोन दो तीन सै, ना छोरी। और न्यू तो घर बार अच्छा बताओ तो ले राजी करेगी, फिर या मानदी तो कोनी, करां भी के। सांझ नै समझाऊंगा इसने। ठीक सै। मेरा घाल दे नाश्ता, फिर या ना करके गई तो। ये हाथ के चाल तेरे तावले तावले, आड़े खेले जाइए। और के काम सै तन्ने? को ढाण आई थी? ये 5 मिनट होई माँ। बेशरम तू, ये सारे गोसे फड़वा रखे, हटा नी सके थी डांगरां नै? माँ, ये कोनी बड़े डांगर, रात नै आए हैं। वो देखो तो तार तोड़ रख्या है। फिर तू आड़ै करै के सै, जब संभाले नी राख सकदी क्याहें की? के जी मात रै? तो माँ, इब रात नै डांगर बड़ गए, मैं इब आड़ै क्यूकर बैठी रहूं? या बाड़ कोनी लगाई जा तेरे तै? स्पेशल इन्हें कामां खातर छोड़ रखी तू, और आड़ै के मालणी कोनी, जो तेरे स्टेज पर बैठाए रखूंगी। तो लगाई तो थी माँ, मैं कहण लाग रही, रो तार तोड़ रख्या है। मन्ने इसते मेरे लत्ते धोण की कही थी, वे भी ना धोए हैं इब तई। या कोनी करै किमे भी, या तो गुट खा गई है कदा। वो सरफ में भे के आ रही थी माँ, मन्ने सोची मैं इतने गोसे पलट दूंगी, फिर जाके धो दूंगी, इतना मैल गल जाएगा। इसी के कमेरी सै तू, अक जाके उन लत्त्यां नै धो देगी। पहले धो के क्यों ना आई? हैं? पहले धो के क्यां तै कोनी आई तूने? माँ, फिर गैल की गैल। तो मन्ने मशीन ला रखी थी, इसके गैल क्यों पड़ रहे हो? मन्ने कही थी मैं धो दूंगा। एक और आ गया बिचौला। तेरे तै किसने कही है बीच में बोलण की? मन्ने नू कह रख्या, चुप रहा करे। तो चुप तो हूँ, मैं तो बताऊँ हूँ, मैं धो दूंगा लत्ते। बता, बता, तेरी सुणूंगी, बोल। बोल जमाई राजा। माँ जी, मेरी के सुणोगे? मैं तो थामने नू कहूँ, थोड़ा ऊपर आला तै डरो। थारी बेटी नै जब मैं नू सताऊं, फेर अरे, इतनी आत्मा नी सताया करे किसे की। ये भी तो किसे की बेटी सै। मेरी बेटी कान्ही आँख काढ के देख भी लिया ना, तो तेरी आँखां नै काढ के अर गोटी खेलूंगी। अर इस बात नै भूलै ना, तू म्हारे टुकड़े पै पळै सै, तेरी औकात सर रह ले। माँ। समझ में आ गई? घणी जबान लिकड़ गई इसके, या काटणी पड़ेगी। काटणी कोनी, कदे मैं मेरा धक्का चढ़ गया तो इसा नै काट दूंगी। आगे नै हो ले, के देखै मारण झोंटे की ढाल। इब बोल तू, तू सबने अपने काबू में लेके मानेगी के? मन्ने न्यू बता दे, के करके छोड़ेगी तू? मन्ने समझा रखी तेरी, सब समझा रखी है। ए माँ, या उरे नरे फंड दिखावै है, तू चल ने। चल कोनी। माँ, माँ। इसका फोड़ दूं भोपरा, डंकणी का। यो शरीर नाज का पुतला है, ना खाओगे तो बीपी डाउन चला जागा, बीमार और हो जाओगे। मान जाओ मेरी बात, खा लो किमे। कोनी भांदी रोटी मन्ने, जी ना करदा। या छोरी सै ना, एक कह्या कोनी मानै। एक बेटी सै मेरे, हैं? तो इस बात का मन्ने बेरा, एक ए बेटी है। और डॉक्टर के कह के गया सै? माँ। बेरा है? हाँ। के हो गया बाबू कै? न्यू क्यां तै हो रहा है? अन्न पाणी सब किमे त्याग दिया, न्यू कह मैं ना खाऊं किमे भी। क्यों? के बात होगी? पूछ ले तू ए। के हो गया बाबू? न्यू भी कह सै बेटी, के बात होगी? तेरी वजह तै नाज छूट गया मेरा। क्यों, मेरी वजह तै क्यां तै छूट गया? सुबेरे अच्छा भला छोड़ के गई थी थमने, सुबेरे तो ठीक थे। बेटी, तन्ने सवेरे एक बात कही थी ना, बाबू मैं ब्याह कोनी कराऊं, वा ए बात सै ना बेटी, बस कालजे नै ले बैठी। ये तो बाबू, इसमें नाज पाणी छोड़ण की के जरूरत है? ब्याह मैं ना करूं तो ना करूं, गलत जिद कर रहे हो थम। ए तन्ने बार बार के पाठ पढ़ाऊं, न्यू बता दे। एक लाडो कोडो मेरे, एक मेरी बेटी, हैं? के मेरे नसीब में कोन्या के तेरा ब्याह देखणा, न्यू बता, हैं? मर जाऊंगा तो चार लोग कह तो कोनी के मन्ने बाहर है, बेटी का ब्याह कोनी करया तन्ने, हैं? इसा बदनसीब बाप सूं मैं, मेरी छोरी का ब्याह भी मैं देख कोनी सकदा। देख, रोटी खा ले तू, तन्ने बेरा है, तेरे शुगर बीपी की पहला ही प्रॉब्लम रह है, और भूखा रहेगा तो तबीयत पे ज्यादा असर पड़ेगा। ले, मैं लेके आऊँ रोटी, बना राखी के? ए बेबे, बेटी, रोटी कोन खाऊं मैं, ठीक सै। मधु। ये तो बस राम ठा ले ना, तो सही हो जा। बाबू। हाँ, ठीक कहूँ सूं। और तन्ने भी बार बार मैं बाबू कोनी कहेगा कोई भी, तन्ने सपन्या में भी कोनी दिखूंगा, इसी जगह पे चल्या जांगा। कौन कहेगा तन्ने ब्याह कर ले, कर ली तेरे मन की। ठीक सै। ठीक है बाबू, तू न्यू ए चाहवै ना मैं ब्याह कर लूं? हाँ। कर लूंगी मैं, पर मेरी भी एक शर्त है। शर्त? तो बता बेटी, तेरी शर्त क्या है? अगर मैं ब्याह करूंगी तो लड़का मेरी पसंद का होगा। बेटी, तेरी सारी शर्त सै ना, मन्ने मंजूर सै। बस चाहे ब्याह सै ना, तेरी पसंद तै कर, चाहे तू म्हारी पसंद तै कर। ठीक है बाबू, इब रोटी खा लिए। हाँ। और आगे तै ये हरकत ना करिए, रोटी छोड़ दी मन्ने, नू कर दिया मन्ने। यो काम तो सही हो गया। सही के? अरे नू तो मन्ने बेरा सै, खिन्नू की छोरी सै, और खिन्नू की छोरी की पसंद है ना, एक नंबर पाओगी। एक बात तो सै, पक्के ड्रामेबाज हो थाम। वो कुछ बात करनी थी आपसे। के बात करनी थी? वो जॉब मिल गई आपने? मैडम, जॉब करणिया बालक कदे जिम में देख्या थमने? नहीं मिली मतलब? ये ताने सुन सुन के ना मैं घर नै ही बहुत दुखी हो रहा हूँ। दिमाग फ्रेश करण आऊँ अड़ै। हाँ, तो इब ताने ना सुनने पड़ेंगे। मेरे पास एक जॉब आप खातर, करोगे? हाँ। तो चलो मेरे साथ, आ जाओ। इस हाल में? हाँ, कोई दिक्कत कोनी, आ जाओ। देखो जी, समाज की नजरां में थमने पति पत्नी बन के रहना पड़ेगा, लेकिन जो थारे कागज बनेंगे वे होंगे फर्जी। और थमने बाहर पति पत्नी बनने का दिखावा करना है। इस काम खातर मैडम जी थमने एक दिन के 5000 रुपये देगी, लेकिन ध्यान रहे, यो रिश्ता बस बाहर खातर है। अच्छा, तो इसका लोग बन के हांडना पड़ेगा हमने सब के आगे, और वो भी फर्जी। हाँ। हाँ, तो दिक्कत के, रुपये दूंगी इस चीज के तने। यह नौकरी थी के, जिसकी कोई वैलिडिटी कोनी? तेरा जी करे उस दिन हटा दे, और बाद में मेरा क्या होगा, बेरा है? कौन ब्याह करेगा मेरे गेल्यां? भाई, उस ब्याह की गारंटी मैं ल्यूं। रहण दे तू प्रथा कराण नै, बेरा हमनै, को छोड़ी ओड़ी दुआवेगा। बावला भाई, घर बसाण खातर लोग दो बालकां की माँ नै भी लेके जा हैं। तेरे लिहाज शर्म में मैं कोई कुंवारी गेल करवा दूंगा। जो स्यामी बैठी है, इसका तो ओरिजिनल करा ले। चंद रुपया खातर थमने पति पत्नी का रिश्ता भी बेच दिया। लोग भी न किराया पर हैं। बेटा, के नाम तेरा? के बात है, थमने भी किमे कराना है के? भीतर तो नकली ब्याह होने लाग रहे हैं। बेटा, मैं तो असली ब्याह करवाया करूँ। बेटा, तन्ने नौकरी चाहिए है ना? मेरी कंपनी का मैनेजर तन्ने बनाऊंगा। मन्ने कुछ ना चाहिए जी, मैं तो दुख पा लिया नौकरी टोह टोह के। तू गया नहीं लग? मधु। क्या हो गया बाबू? मैं तो कहूँ सूं बेटा, तन्ने नौकरी चाहिए ना, अपनी कंपनी मैनेजर बना देंगी ना? किमे ना आंदा इसने, न्यूए सड़कां पर धक्के खा गयो। हाँ, सही कहा जी, मन्ने तो किमे आंदा है कोनी। यो है एक बिजनेस का कीड़ा, किराए पर तो लोग चाहिए। थोड़े दिन में मन्ने लागे बाबू भी ले आओगी। बेटा, इन बातां तो छोड़, तड़के तू काम पै आ जाइए, या छोरी तने काम संभलवा देगी। बाबू, तू बावला हो गया, मैं भी तने समझाऊं हूँ। असिस्टेंट रखूंगा तने, तेरी ये कंपनी। बाबू, समझण की कोशिश कर, बढ़िया छोरा कोनी हो, घाटा में चली जाएगी अपनी कंपनी। ए बेटी, मन्ने तो आदमियां की है ना, परखते बेरा लाग जाए किसा है। यो छोरा हीरा सै हीरा, इसमें कमी कोनी किमे भी। बेटी, पहली बार या छोरा आया है जिसने पीसा तै कोई लेना देना कोन्या। बाबू, तू बावला हो गया, ना मानना मेरी, पछताओगा एक दिन। रमजीता। हाँ। वो गर्म पानी टेक दिया, नहा लो। ठीक है, नहाऊँ। क्या हो गया? के बात होगी? माँ, या मेरा नहाण खातर पाणी घाल के गई थी और मैं भीतर बड़ी नै, जब यो तो मन्नै पहले हाथ दे के देख लिया, मेरा हाथ जळ गया। हाय, तू मेरी छोरी नै दुबारा मारना चाहवै सै के? हैं? उरै हो। माँ, मन्नै ताता ए पाणी घाल के तू न्यू नै, न्यू नै। जला के मारना चाहवै सै के इसनै? हैं? माँ, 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 जलन होवै। फिर जलाओगी? माँ, दर्द होवै। लाग्या बेरा? माँ, गलती होगी। माँ, माँ। बाहर लिकड़। चल, इब लाग्या बेरा? लाग्या के बेरा? क्यूकर जलाया करैं? फेर करेगी इसी हरकतें। तेरा घेटी में गूठा दे के मार दूंगी, बता, हाथ जलाया मन्नै तेरा, समझ में आगी? अर मेरी छोरी कान्या ना कर दिए इसे गलत काम। चाले। माँ। हाँ। तन्नै एक बात सोची है? के? उसनै आज तो मेरा हाथ जलाया है अर काल नै उसके पर लाग गए नै, तो वा तन्नै भी जला देगी। अर मैं न्यू कहूँ हूँ, वा फालतू उड़ना सीखै, उसतै पहला उसके पर कतर दे, तो बढ़िया रहेगी। मतलब? माँ, दिमाग तो कोन्या तेरे में। इसा ए तो तन्नै जमाई ढूंढ्या है, जिसके अल्ले पल्ले किम्मे कोन्या। अर इसी ए बहू ढूंढ के लेके आ रही है। तन्नै बेरा है, तेरा जमाई अपणे काबू में क्यों आ रहा है? क्योंकि उसके गैल नै कुछ ना है। अर मेरी भाभी के के है? इसके जितनी जमीन जायदाद आवै है, उसके कागज मंगवा ले अपणे धोरै। सही कह बेटी, या बात तो, या तो मेरे दिमाग में ही ना थी। अर ऊँ भी कौण है इसके आगे पीछे, कौण बरतेगा उस जमीन नै? आड़ै बरत तै ल्यांगे। ओ खप्पर भरणी, अपणा तो घर का दड़ा कर ए लिया, क्यों बारह बाट करै इनके भी? बसे रहण दे सुख शांति तै। तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरी छोरी तै इतनी बोलण की? तो ठीक कहूँ जी, इसका दिमाग में अच्छी बात सै कि नहीं, अक निरा गंद ए भरया सै। मेरे तो दिमाग में बतेरी अच्छी है, तेरे में भरया है। अरे। उरै नै आ, महारानी। तो कोनी, बोल रहा है चपर चपर। धर, धर इसनै जल्दी। तावळी आ। उरे नै मर ले। मैं कहूँ जी, रहण दो, ना सुणो उसकी। तू बीच में ना बोले, भलाई सै मैं तेरी। चले आड़ै तै। के है तेरा पल्लै नंगड़ है? आगे आगे ना पाछै पूला तेरे। अरे म्हारे टुकड़े पै पड़न लाग रहा है। बात यो है, या सबे कन की जड़े। एक काम कर, चल तेरे घर नै, और सारे जमीन के कागज मेरे धोरै ल्या के दे। माँ, मैं जमीन कोनी ल्या सकती। तेरे बताओ ने, क्यों कोनी ल्या सकती? वो जमीन जितने दिन बरती है ना उन्नै, उतना किराया लागेगा उसका, आज तै का। और भला बखत चली जा, ना तो फिर जाणा मन्नै। चल निकल आड़ै तै। चल। हाँ, ये बता, तू क्या चाहवै है? बोले। मैं तो न्यू चाहूँ था, थारा बस्या रह जा तो ठीक था, जिन पाड़े चालोगे ना, इस घर का नाश होणा, भगवान तै डर लो। अपणा बसा ले नै। आगे नै होके, अर उन डांगरां नै पाणी प्या ले, चल। तेरे वर्गी गल्ला लागी, मेरा तो उजड़ गया। मम्मा, मम्मा, उठो ना, मम्मा, मम्मा, मम्मा। आंटी, देखना मेरी मम्मा को, उठ नहीं रही है। मनीता, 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 उठ नै। आंटी, मेरी मम्मी मर गई क्या? नहीं बेटा, कुछ नहीं हुआ तेरी मम्मा को, ठीक हो जाएगी वो। मनीता, खड़ी हो। तेरी सारी बात मेरे सर के ऊपर जाण लाग रही है, न्यू थोड़ी होया करे। यो तो न्यू ए होगा। करूंगी मैं मेरे छोरा का ब्याह, मन्नै यो आंगण सूना लागे है बहू बिना। बाबू, फिर माँ सही भी तो कहण लाग रही है। न्यू भी तमने मेरी जिंदगी खराब कर राखी थी पहले प्रथा करके। तो सोना वर्गा छोरा तमने चांदी के भाव भी कर राख्या था। चांदी को नहीं बेटा, यो तो 10 किलो लोह में ब्याह देंदा तन्नै। किसे के दिए तै के पार पड़्या करे, अपणे नाखूनां की कमाई काम आया करे आदमी के। तो हमने किसके आगे गोडे पसार दिए बाबू, खुद कमावां और खुद खावां। या पसार रही हाथ, ठाडे घर की दिखण लाग रही सै वा। चाहे धरती न्यून तै न्यून हो जाइयो, बहू ल्याऊंगी वाए, ठाडे घर की भी, अर सुथरी भी, अर संस्कारी भी। पहले तो लोगां धोरै सुणी सुणी थी, पर आज देख ली ना अपणी आंख्यां तै, तो उनकी बातां के ऊपर विश्वास भी हो गया। अक आदमी ज्यूं ज्यूं बूढ़ा होता जा है, उसका दिमाग खराब हो जाया करे, जिस ढाल तेरा होण लाग रहा। अदरक भी ज्यादा गेर राखी तन्नै चाह में। सेठ जी, कंपनी में वर्करां की बहुत जरूरत है, वैकेंसी काढनी पड़ेगी। फैक्ट्री में कौन लगाणा है, कौन हटाणा है, यो मेरा काम कोन्या। मेरा काम पैसे देणे का है। तू संभाल ले सारा सौदा। आके नै बार बार मेरे तै ना बूझ्या कर। तो या बात आराम तै ही बता दो, गुस्सा क्यों कर रही है? चाचू, चाचू, आप हमें छोड़ के कहाँ चले गए थे? लिखी? थम उरै के करो हो? अर के बात है भाभी? न्यू घर छोड़ के अर और किते रहो थम? अच्छी बात है या? ना सोनू, मैं घर छोड़ के कोनी आई। उस दिन तू घर नै कोन था। माँ नै पहला मेरा हाथ जलाया, मेरे बुखार भी था, धक्के दे के घर तै काढ दी। न्यू बोले, जमीन लेके आइए, अर ना तो इस घर में तेरी बड़न की कोई जरूरत कोनी। मेरे साथ साथ छोरी कै भी धक्के मार दिए, इसका के कसूर था? उस दिन जब मधु नहीं मिलती, मन्नै कोन बेरा के तो मेरा होवै रे अर के इसका। अर मन्नै पूछी, जद न्यू बोले, वा आपे घर छोड़ के गई है। अक मन्नै कोन रहना उरै। धन का इतना लोभ बढ़ गया उनमें, अक वे भाई का दूसरा ब्याह करण की तैयारी में है। दूसरा ब्याह? तो ठीक है, शायद वो न्यूए खुश होंगे। मैं उस घर के लायक कोन थी। के बेरा कोई दूसरी आके उस घर नै बसा लेगी। ना भाभी, थारी दोनों के बीच का के था, उसनै तो मैं ना समझ पाया, पर या तो उस घर का हिस्सा है। इसकी रगां में वो ही खून है जो म्हारी में बहवै है। अर वे इस हद तक गिर गए, अक उननै अपना खून भी बेगाना कर दिया। उन तै सजा तो मिलनी चाहिए। कौन देगा उन्नै सजा? वा छोरी घर नै बैठी है, वा सारी हाण कान भरी जा है। ना उसने खुद का घर बसाया अर ना किसे और का बसण दिया। मैं दूंगा। अगर तू पहले बता देंदी तो इतने दिन दुख भी नहीं पाना था। मैं तो बस इसे भरम में रह रहा था, अक थम जड़ै भी हो, खुश हो। अर इस काम में तन्नै मेरा साथ देना पड़ेगा। एक बार तन्नै कही थी मेरे तै ब्याह का नाटक करण की, एक नाटक मेरे खातर कर दे, जिसतै मेरी भाभी की खुशियां उल्टी आ जाए। रुको। माँ। सोनू, के है यो? के है के, बहू है, दिखती कोनी। फिर के कराया यो तन्नै? छोटा बड्डा कोई कोनी घर में? बिना बूझे ब्याह कर लिया तन्नै, बूझ तो लेंदा कम तै कम किसे तै, सलाह ले ले रे, अक ब्याह करूँ हूँ मैं। बूझनी के थी माँ, रांडा थोड़ी ना रहना था सारी उम्र। पसंद थी ये, कर लिया। क्यों घाई कर रहा सोनू? थारे घर में तेरे बाबू की कोन चालदी आज ती पसंद, मेरी कोन चाली, तेरी चालण देगी तेरी माँ? अर क्यों तन्नै बिरयानी जाई, बिरयानी कर दी, धक्के मारेगी इसकै धक्के, वो बिरनी काढ रखी। शांति राख ले बे। यो तो आग लाण नै तैयार रह सै। हाँ भाई, मर गए थे हम घर में। अरे कम तै कम मुंह तो फूक देंदा, बाबू भी बैठा था, मैं भी बैठा था, माँ भी थी। तेरा तो जिंदा होण में भी अफसोस सै मन्नै। पहले अपना आपा में झांक ले। दूसरे तै शिक्षा पाछे दिए। ज्ञानी बनने की किसने कही तेरे तै? ज्ञान बहुत सै मेरे धोरै, जरूरत कोनी मन्ने लेने की। दिखण लाग रहा मन्ने, तेरे ज्ञान तै यो घर चल रहा है। मेरे तो एक बात समझ में ना आ रही, नई बहू घर में आई है, राड़ क्यां तै करण लाग रहे हो? स्वागत करो मेरा। हाँ। इनकी आदत सै। आरतां की थाली ले आऊंगी तेरे खातर तो। माँ, तै भी ना बता लड़ाई करण लाग रही है, छोड़ इन बातां ने तो। एक तो बेटा घूंघट कर ले, और लिया थाली और कर दे जो वेलकम वेलकम होया करे। ब्याह हो गया, इब क्यां तै राड़ बनाओ? कौन सा घूंघट भाई? तो न्यू ए रहवेगी उघाड़ा मुंह? न्यू ए रहूंगी मैं तो। या तो जींस में भी रहेगी माँ, कंडीशन लगा के आ रही है मेरे या। और इसकी मर्जी के बिना कुछ ना होवे। जिस तरह बाबू तेरी मर्जी चाले ना, न्यूए मैं इसकी मर्जी चालूंगा। ठीक कह रिश्तेदार, मेरी तो मान मरेगी, बाकी तेरी माँ कायक होगी। बढ़िया फैसला लिया तन्ने यो, एक नंबर की बहू ले आया। आ जाओ जी भीतर ने। डार्लिंग, चलें अंदर, इनके टिक्के विक्के की मन्ने कोई जरूरत कोनी। दिखा ये तो मन्ने गलत ले लिया। ये तो चलता रहे। छोरी ब्याह के, ई घर का चिड़ियाघर बना दो सबे। बाबूजी, चिड़ियाघर तो होए रहा इस घर का। मेरा शेर बरगा सुसरा बता पिंजरा में रोक राख्या मेरी सासू ने, और रीछ बरगा साला रोक राख्या, के कसर है? भीतर ने मर ले, तेरी भलाई चाहवै सै, क्यों आग में घी गेरै है? माँ, ये दोनों हो गए एक से, इसा ए तो बटेऊ हो गया, और इसा ए वो। अरे इसी या बन्नो ल्या के छोड़ दी, दिखदे नहीं ते और उसके। इब होया दर्द, बेरा पाट गी, हैं? बाबू, मन्ने नाश तो थारे कारण हो रहा सारा, तमे कोनी क्या करम। मन्ने टांग दो फांसी भाई चौक पे। लटक जा ने फेर, कुण कह तने? टांग दे फांसी पे। माँ, या तेरी बन्नो देख के मन्ने तो कोनी लागता तेरी पार बस आओगी इस घर में। कोई बात ना, देखूं इसने भी। के है? के है? हाँ तो आड़े क्यों बैठे है? ब्याह नहीं होया मेरा? ये ब्याह वाले सारे सोण तो करने पड़ेंगे, छोड़े थोड़ी जाएंगे। बंद कर इसने, दिमाग खराब ना करे मेरा। सारा बेरा किस ढाल का ब्याह हो रहा है। और खड़े हो बेड पै तै, खड़े हो। देख रहा है यो असली पति बनन के सपने। बाहर चल रूम, चल। बाहर? हाँ बाहर। और तू क्या सोच रहा है? पागल हो रही के? मैं बाहर जाऊंगा, सारी पोल नहीं खुल जाएगी अपनी? तो एक काम कर, बाथरूम में चला जा, उड़े सो जा। पागल है, बाथरूम में कौन सोया करे? कोई कोनी सोंदा, जब बेहतर तक हूँ, तू सोगा। यार, मैं उरे सो जाऊंगा। सोच भी ना लिए, चल बाथरूम में चल, चल। बात चल, चल। तो ये कपड़े तो उतार लेने देंदी। भीतरे उतार लिए जो उतारने। और सुबह आँख पड़ जा, जब बता दिए, खोल दूंगी। सुना है के? हाँ। मेरा जी कोन लागे एकला का। वो इंजन के बिना चालते चालते का आग लागी, ना तो मोटर चालती, और मेरे ख्याल में पाइप भी लीक हो रही सै। होवेगी, तेरा तो वो काम हो रहा है, बेला रोंदा सा जा अर मरे की खबर ले आवे, लगाया है होगा आग उसका। क्यां तै? दो दिन का पानी बढ़िया ना लेने लग रहा था, हैं? हाँ, लखण कोनी तेरे पानी लगाने के खेतां में। तू चली जाया करे, मन्ने कहन लाग रही। सारे काम मैं कर लूंगी तो तू के करे घरे? रोटी खा ले। माँ जी, रोटी खा ले। खा रखी रोटी। किसने कही थी तेरे तै? मेरा सामी शकल लेकर आया ना कर तू, काल तक बकस दी थी मन्ने। हाँ तो फिर रोटियां का अपमान करण की किसने कही है? जो भी कहना मेरे ती कह ल्यो। या ठोकर तने इनका कोनी मारी माँ, अपना आप का मारी है। उन तै पूछ के देख, जिनका रोटी नसीब में भी ना है, के कीमत हो इनकी। बेटा, इतने भूंडे कर्म ना कर रखे जो रोटी नसीब ना हो हमने। वो तो ऊपरला देखण लाग रहा माँ, जिस दिन वो ठोकर मारेगा अंतर है, उस दिन आप बेरा लाग जाएगा तने के करया और के नहीं करया है। जब की जब देखी जागी, काम कर ले तेरा जाकर ने। जब मेरे जामे होड़े इतने उल्टे बोलण लाग रे, तो भगवान तो देख के बोले हैं, ठीक है? के कर दिया मन्ने? क्यों मेरा मुंह तै सारी साची कुहाओ है? ना बोल दे। आ जाएगी आगे। हो गया के रांड का गुलाम तू भी? हाँ, हो गया। अंधे के साथ है। बाबू हो रहा, मेरे होण में के जा था? मन्ने तो खुद पै शर्म आओ है, अक मैं इसा घर में पैदा हो गया। इसा बाप मिला हमने, जो गांधारी ढाल पट्टी बांधे बैठा है, जिसका आगे कुछ होंदा हो, पर बोले कोनी। सिर्फ तेरी आंगली के इशारा पर नाचना है। सिखा दे ना फिर इसने, काढ दे मन्ने घर तै, थारी चाल तो। उठा दूंगी। हाँ, ये अच्छे कर्म है तेरे। मन्ने कोन्या खाणी इसका हाथ की रोटी, मन्ने देख के राजी कोन्या। बैठी बिठाई ने खाट मिलण लाग रही सै, वो भगवान का शुक्रिया करे। मेरा टूट कोन्या रे, पो के खा लूंगी, ना मेरी छोरी पो के दे देगी। कोन्या जरूरत इसी बन्नो की मन्ने। छोरी ने पो के खाणी आंदी हो तो सासरे ने चली जावा, उड़े बना ले। अच्छा, घणी जबान काटे के मैं? गलत के कही है, सही कही है। देख ले, बेशरम आदमी ने कती शर्म नहीं आती। मेरे माँ बाबू तो भूखे बैठे हैं और खुद उसके हाथ की रोटी खाण लाग रहा है। अरे फिर मैं कोई थारा बोहिया ठा ल्याया, खा लेंगे रोटी, खा ले तेरी माँ ने, तेरे बाबू ने। बोहिया तो कोन्या ठा के लेके आया, पर उसके हाथ की खाणी तो कोन्या होती, जरूरी है तन्ने खाणी। मैं न्यू कहूँ, मन्ने तो रोटियां मजा ही पाण लग गया श्याणी। हाँ, तेरी तो मौज हो रही है, तन्ने तो रोटी खाणे में मजा आवेगा। क्यों, इबके मैं काम का तो हाथ कोन्या लगाणा पड़ता, आगे हट जा है वा। एक नंबर की बहू ल्याया सोनू टोटा के ना, और जमा सुथरा घर चला रही है, देखती जा का। इबे तो आई ने एक दिन होया है, एक दिन में उसने सुथरा घर चला लिया ने, तो मेरी माँ ने तो उरे किमे करया ही कोनी। मैं न्यू कहूँ, टेम काट ले बोल बाली, ना तेरा मेरा ही पत्ता कट जाएगा अड़े तै। बचा देगी आपां ने, समझ, जुकर कह ना नू रह ले। सही कह है, पत्ता तो कटेगा, पर तेरा मेरा नहीं, सिर्फ तेरा। एकला कोन्या जाऊं मैं, तन्ने कोन्या छोड़ूं। तू आड़े रहोगी तो आड़े रहूंगा, नहीं तन्ने भी गेला चलना पड़ेगा मेरे। एक बार पहला माँ ने इसका इलाज बांधण दे, फिर तेरा तो मैं अपने आप बंधवा दूंगी। तेरे तो कैंची बरगी जबान ने बहुत लाग गई आ। तेरी माँ तो बड़ी वैद है बड्डी, तेरी माँ का इलाज बांध देगी। सारा तन्ने ही बेरा है। दही का भाव में कपास ना खा जियो, रेल बना दे सारा कुणबा की, पढ़ी लिखी भी ऊपर तै। वा दूसरी भी थी रेल बनाने वाली, देख ली ने, इसने भी देख लेंगे। अरे, वा तो बेचारी जमा गऊ थी, कितनी अच्छी थी, थारा आगा नौकरी का काम करया करे। तू भी बहुत सूधा है, काम तो तू भी करया करता, ईब तो पर तेरे ही जाम आई। थारे 10 डांगर डाट राखे थे हमने दोनों ने। अरे, इन्ने बेचां सारी खोलां ने, म्हारा साला ही लग गए से बता, मोल का लिया करो सारा सौदा। मैंने वो कमा के खा लिया आदमी, जब तू ए ढंग का होता ना तो मन्ने आड़े पड़न की जरूरत ना पड़ती। मैं तो ससुराल में रहने का मजा नहीं पाया है, पहले तो मैं बंध रहा था। पहले तू बंध रहा था, मतलब कमा के खाणा तन्ने बंद और लागे है। फ्री फंड का खाणा चाहिए, नू तो मन्ने बेरा ही था, पर पहला है ना इसके इस घर ती पत्ता साफ होण दे, तन्ने तो मैं पाछे ही देखूंगी। छोड़ दे ने। राड फोड़ खसरा से यो, खेलनी मेली माता कोनी, मैं तो रोटी ठा लेगी, वा तेरा काम बांध देगी। माँ जी। हाँ। कर दिया है पाणी गरम, देख लो एक बार, कदे ज्यादा गरम हो। देखणा के था, नहा लूंगी। फिर भी देख लो एक बार थारे हिसाब का। क्या हो गया माँ जी? यो क्या करे, इतना हाथ फूक गिरा मेरा? माँ। ओ, जब भी तो मैं कहूँ थी एक बार चेक कर लो। सोचो ही पकड़ी हो। माँ, पानी हो गया? गरम पानी में हाथ दे दिया इसने मेरा, बुड़ गया हाथ। अभी के करया है तने? मन्ने ना दिया, वो तो माँ जी चेक करे थी, पानी ज्यादा गरम तो नहीं है। तने माँ खुद ते इतना देवेगी, देखे कितना जल रहा है। बुड़ गया। कोई नहीं, मैं दवाई लेकर आऊँ। तने जाण के फूक्या, मने इसा ढंग लागा है। आप किसी बात करो हो जाण हाथ पकड़ के इसका मैं दे दिया बाल्टी का। कोई ना, मैं दवाई लेकर आऊँ। माँ। हाँ। ये छेड़ ना। देखूं मैं तो। माँ, या तो मने बहुत तेज लागे है। तेज तेज कोनी बेटी या, या तो इस ढूंढ का नाश करेगी। अर अपनी माँ बेटियां की घणी बैरण है या। मैं कहण लाग रही, पाणी न्यू बोली धक्क तै। देख ले माँ, इस माँ देख कर और मना दिया तो न्यू कह न्यू धक्क तै हाथ डुबवा दिया मेरा। वो तो दिखण लाग रही है माँ, जिस दिन की आई है ना, उस दिन क्यूकर इसकी जबान चाले है। अरे ये अपने काबू में भी ना आवे। कोनी आओ बेटी, बच कर ये भी मैं तो कर दी से ना मानस। सारा हाथ फूक दिया कि मैं दवाई दुई आग लगा दे। हेलो। आ गए क्या आप? याड़े सो गए थम, अपने कमरे में ना गए? यार, वो मैं तो आपका वेट करते करते लेट गया, आँख लग गई थी। यार, तन्ने तो बेरा है, एक फ्रेंड की बर्थडे पार्टी थी और हो गए लेट। सही है बाबू, फ्रेंड की बर्थडे पार्टी दिखे है, मैं को दिखा जो इतनी देर से वेट करने लग रहा है आपका। यार, मन्ने बेरा है, तेरे ते भी टाइम देना पड़ेगा, पर के करूँ, टाइम तो कोनी लगता। दोस्त इतने हैं और कल भी एक फ्रेंड का बर्थडे है, मन्ने तो वहाँ पे भी जाना पड़ेगा। और ना, मैं तो इब सोऊँ हूँ सच में, आज तो मैं बहुत थक गई। यार, मन्ने 1.5 घंटा हो गया वेट करते, और आप आते न्यू कहो मैं तो सोऊं। मेरे शूज निकाल दो। शूज निकाल दो? हाँ, हाँ, सुणती कोनी के? लिकाड़ दो। जुराब कौन निकालेगा? मैं तो आज पहले ही थक गई। जा इब सो जाओ जाके अपने कमरे में। यार, ये कौन सी बात है यार सविता, हद होगी यार। क्यों, इसमें हद के होगी? तो यार, जूते निकालो, जुराब निकालो, इब न्यू कह सो जा अपना कमरा में जाके, के मतलब बना यो? तो इसमें कौन सा बड़ा काम कर दिया? और काम तो करना ही पड़ेगा। यार, मैं कोई नौकर थोड़ी हूँ, तेरा होण आला खसम हूँ। खसम? एक तो अपनी जबान ने संभाल के बोल, समझ गया? इब्बे खसम होया कोनी। तो मन्ने भी या बात कही है, तेरा होण आला खसम हूँ, नू कोनी कही तेरा खसम बन गया। और मन्ने दो चार दिन तेरी गेला नू रहना था कि मन्ने बेरा लाग जा तू किसा है। जब तू मेरे काम ए करती हाणा रहो तो मन्ने तेरी गेला ब्याह क्यों करना है? अरे तो मैं उरे तेरे जूते जुराब थोड़ी ठाऊंगा यार। क्यों ना ठाओगा? कौन से बड़े बाप की औलाद है तू जो काम ना करेगा? मैं बड्डा बाप की औलाद हूँ, ठीक है ना? मैं तेरे जूते जुराब ठाऊं, ना मैं तेरे खातर आगे पीछे हांडूं। इसे बड्डे बाप की औलाद होता ना तो कुत्ते की ढाळ आड़े ना भाज जाता। तेरे बाप ने कह दे कोई और छोरी देख देगा तेरे खातर। मेरी बात सुन, कान खोल के सुन लिए रे, ना तो मन्ने जरूरत तेरी, अर यो रिश्ता मैं आड़े तोड़ूं, समझ गई? हाँ तो तोड़ दे, तेरे जिसे रिश्ते तो निरे आवे मेरे खातर। अब दिक्कत तो या है ना, निरे रिश्ते आवे हैं, तो फिर क्यां खातर कहूं थी? के कह दी? के कह दी कि आ जाओ, मिल जाओ, बात करनी है मन्ने। हाँ तो इब मन्ने कोई रिश्ता ना करना, जा लिकड़ आड़े तै। हाँ तो निकल जाऊंगा मैं, मैं भी भूखा कोनी मरता तेरा रिश्ता का, समझ गई? जा लिकड़ ने। जा लिकड़ ने, चढ़ा के नासां ने आड़े हो री चौड़ी। ऊं भी मन्ने तो इब्बे ब्याह ना करना। हाँ ठीक है, ना करना तो ना करे ना फिर। खामखाई के पल्ले पड़ गया, इसे जे तो निरे आवेंगे। माँ, बाबू। क्या हो गया? माँ, कर दिया मेरा नाश। इब तो सुकून मिल गया होगा तन्ने। अरे मन्ने क्या कर दिया इसा? सब किमे तन्ने करया है माँ। सारे मेरे क्यों सर पर चढ़ रहे हो? और किसके सिर पर चढ़ूं? करता धरता तो तू है सब किमे की। तो क्या खोट कर दिया इसा मन्ने, बता तो दे। कर दिया? बाबू, सही थी, मेरी जिंदगी में मनीता थी ना, वो बहुत बढ़िया थी, पर दिक्कत तो मेरे भीतर थी ना, कमी तो मेरे में थी, जो मन्ने तेरी बात मानी माँ। तू ही भला गुस्से ना गा रहा है के? तो माँ नहीं गाऊं तो के करूं? के करूं बता? नई बन्नो तन्ने दुआवे है जो तू, इस बन्नो का के करूं मैं? वा जांदे जूते कढ़वावे मेरे पे, जुराब कढ़वावे है। तो भाई, माँ बाप की तो सब माने हैं, माँ बाप के किसी का बुरा सोचे हैं? बस रहण दे बेबे, मान ली मन्ने माँ बाप की, माँ बाप की मान ली ना, जद्दे मन्ने मेरे हाथ तै ना लक्ष्मी बरगी बहू खो दी। वा जिसी भी थी, पिट ले थी, कुट ले थी, जो कह्या करता वा मान लिया करती। बेटा, तेरी आंख्यां पे भी पट्टी बंध रही है उसके नाम की, खोल ले इसने। मन्ने सही करया है जो भी करया है। क्या सही करया सै? इसका ढूंढ उजाड़ दिया, इस तै फालतू और के करेगी? रोया करता मैं तेरे आगे, अक वा बहू ठीक सै, पर ना, अपनी माँ की माने जा सारी। सही कहे बाबू। इब हो रह्या पछतावा? लेट कर दी तन्ने, इब पछताया कोई फायदा कोनी ने। तेरी मारी बेचारी आंगण में है ना, इतनी भूंडी ढाळ रोई है वा, अर तन्ने एक नहीं सुनी उसकी। विक्की, सारी गलती तेरी है। सही कहो रिश्तेदार, पर माँ, इब मन्ने सोच ली, अर इब मैं मेरा परिवार गैल ए रहूंगा, मन्ने किसे की जरूरत कोनी। अरे वो घर छोड़ के चली गई, बता, उसे के लड़ा गई बीबी। घर छोड़ के गई थी माँ? माँ क्यों झूठ बोलण लाग रही है? नू कह दे ना आपां ने काढी थी वा। इब्बे भी सारा किस्सा में सही बनण लाग रही। सही तो सही, और असली सासू माँ या तो जिबे पाड़ तुवाड़े करने आवे है। मनीता। और या इसकी चमची, देख ले कुकर लखावे सही बे। तो लागे के किमे अकल है? इसका के कसूर है बेटा? बाबू। जींदी रह बेटा, बहुत बढ़िया फैसला लिया तुमने दोनों ने मिलकर। एक बार तो गलती हो गई थी मेरे पे, पर इब दोबारा मैं वा गलती कोनी करूं। और माँ, मैं यो घर बार छोड़ के जाऊं उरे तै। हम अपना और किते रह लांगे और अपनी जिंदगी की नई शुरुआत कर लेंगे। अरे यो नहीं जी, जा मैं भी हूँ। तू देख ले स्याणी, तन्ने तेरी माँ धोरै रहना, मेरे गेल चालना है। माँ, जित मेरा पति रहेगा ना, मैं भी उत्ते रहूंगी। किसी बात करण लाग रही बेटी तू? बस कर ले माँ, एक का तो उजाड़ ए दिया था, इसका बस है, इब तो बस लेण दे। अरे ये ना जावे, छक मैं भी लिया तेरे तै, भतेरे रिश्ते ने भालिए तेरे घर, ये मेरे बस की कोन्या, मैं भी अपने बाळकां गेल ए जाऊं हूँ। सोचे के सै, मेरे गेल चालैगी के जाऊं? तन्नै भूखी कोनी मरण दूं, चाहे पल्लेदारी करके खुआणा पड़े मन्नै। मैं तो थारे साथ चालूंगी, रूखी सूखी खा लूंगी, पर अपणा घर बसाऊंगी मैं। चाल स्याणी, एहसान होगा तेरा, कुत्ता बणा राख्या तन्नै माड़े। आजा। चलो बेटा, ना रहणा हमने। स्याणा, जाओगे? मैं ना रहूं एकली आड़े, मैं भी गेल चालूंगी। किसके गैल जागी माँ? कित जागी, के करेगी म्हारे गैल? मेरे बहू बेटा गेल। कौन से बहू बेटे? वाए बहू जिसती कदे जिंदगी में बहू ए कोनी मान्या तन्नै? या वा बहू जिसकी गुद्दी पकड़ पकड़ के धरती में गेरा करती? या वा बहू जिसके तन्नै हाथ पै ताते चिमटे तक लगा दिए? बेटा, गलती होगी मेरे तै, माफ कर दे मन्नै। मनीता, मन्नै बहुत अत्याचार करे तेरे पै, माफी के लायक तो कोनी बेटी, पर हो सके तो माफ कर दे मन्नै। माँ, माफी मांग के मन्नै शर्मिंदा ना करे। अर के बात होगी, मारती है तो, मेरी माँ ए तो है। मन्नै उस बात का बुरा कोनी लाग्या माँ, बस मैं तन्नै कदे समझी कोनी। एक बार छाती के लगा लेती तो मैं सारे अत्याचार हंसते हंसते सह लेती माँ। अर मैं मेरी पोती तै दूर कोना रह सकदी, इतने दिन दूर रही, वो ही बहुत सै। राम राम जी, राम राम जी। आप कौन जी, पिछाणे कोन्या? मधु का बाबू हूँ जी मैं। अच्छा, अच्छा, चौधरी साहब, राम राम। राम राम तो आपकी चार बाजी, फिर मैं आपका चौधरी कोन्या। क्यां तै जी? और मेरी बेटी आपके घर की बहू भी कोन्या। किसी बात करण लाग रहे हो आप? जिस काम खातर मेरी बेटी आई थी, वो काम पूरा हो गया सै। इब मैं मेरी बेटी नै ले जाऊं सूं। सोनू। मधु, चाल बेटी अपणे घर नै। अरे। ले जाओगे जी? म्हारे घर नै ले जाऊंगा जी। ये तो फिर बहू है ना म्हारे घर की, इब ना जाया। सही कह माँ ये, मेरा अर मधु का ब्याह कोनी हो रहा। यो तो हमने बस नाटक करया था, अक किसे ढाल भाभी घर नै उल्टी आ जा। ये तो सच्चाई का बेरा लग गया होगा जी। आ जा बेटी। भाई, आज सही में तन्नै साबित कर दिया, बड़ा भाई तो छोटा का करया ही करया करै, पर आज तन्नै छोटा होकर भी बड़ा बन के दिखा दिया। अच्छे कर्म करे होंगे मन्नै, जो तू मेरा भाई है। मन्नै कुछ बात करनी है आपसे। हाँ, बोलो। रोकी क्यों कोनी मैं? मैं किस तरह रोकता? के हक मेरा तेरे पे? कोई हक कोन्या? कोई कोनी। बस इसे काम खातर ल्याया था तन्नै, वो काम मेरा पूरा हो गया। इब तू तेरे रास्ते, मैं मेरे रास्ते। सच में जाऊं फिर मैं? जाण आला तो जावैगा, कदे रोकण तै रुक्या है? हर जिस चीज पर अपना हक नहीं हो, वा चीज तो अपणे धोरै राखणी ही नहीं चाहिए। मन्नै ना बेरा, मैं कोनी जांदी, मैं तो उरे रहूंगी। पागल हो रही है, उरे रहूंगी? मैं बाथरूम में सो सो के लिया छींक, मुश्किल तै तो बेड मिला था सोण नै एकले नै, उल्टी आके बैठ गई, निकल।